हेलो फ्रेंड, अस्सलाम वालेकुम। गुल समूह चैनल में तव्हांखे खुशामदीद चऊं था। अॼु पाण रेशियो ई प्रोपोर्शन जो जेको आहे क्वेश्चन हिकिड़ो तव्हांजे लाइ खणी आयो उहो सॉल्व करियूं था। इहो 6th क्लास में असां खयो आहे, जेको सिंध टेक्स्ट बुक बोर्ड वारनि जो आहे रेशियो ई प्रोपोर्शन। इन्हे मां माना लाज़मी तौर ते पीएसटी में हिकिड़ो क्वेश्चन ईंदो एनी हाउ। ठीक है, त हाणे तव्हां रेशियो ई प्रोपोर्शन वारो जेको चैप्टर आहे क्लास 6 जो उनके पढ़ो, या 7th में जो है रेशियो प्रोपोर्शन अचे तो, या 8th क्लास में जो रेशियो प्रोपोर्शन अचे तो तव्हां उन जी तैयारी कयो। इंशाल्लाह तव्हांजा रेशियो प्रोपोर्शन वाला क्वेश्चन जेके सॉल्व थी वेंदा। ठीक, पीएसटी ला क्वेश्चन है, इफ 20 मीटर क्लॉथ इज यूज्ड टू मेक 4 ड्रेसेस। हाणे इनमें चालो चवे 20 मीटर कपड़ो जो है उन में 4 जेके ड्रेस ठहियूं थी। How much cloth is required to make such 15 dress? त हाणे जो बुधाए त केतिरो कपड़ो खपे जो 15 ड्रेसूं असां ठाहे वयूं। हाणे इन में ई सफ़ा सोलो आहे, तो समझण जी थोरो समझो बस। हाणे इन में ड्रेस, ठीक है, ड्रेस आहे, ॿियो छा मिलल आहे असांखे? ठीक है, ही हिकिड़ो ॿियो मिलल आहे कपड़ो आहे। ठीक है, हिकिड़ो ही क्वेश्चन आहे। हाणे पाण इनके छा कंदा, ड्रेस पाण लिखीसीं क्लॉथ, कपड़ा कपड़ो जो आहे मीटर। ठीक है, पाण शॉर्टकट में पूछता ना तो वीडियो वरी वडी थी वेंदी। ठीक है, ड्रेस जेकी आहे हुआ, ठीक है, चार ड्रेस ठाहियूं घणनि मीटरनि मां? 20 मीटरनि मां। ठीक है, वरी जब 15 ड्रेसूं असां ठाहियूं त असांखे घणो मीटर कपड़ो इस्तेमाल करणो पवंदो। ठीक है, हाणे तव्हां हिकिड़ी ॻाल्हि यादि करे छॾियो, जॾहिं बि शइ वधंदी आहे त उहो डायरेक्ट प्रोपोर्शन थींदो आहे, उहो हीअं थींदो आहे। ठीक है, जेकॾहिं का शइ अगली वधे पई तो उनमें डायरेक्ट प्रोपोर्शनल तव्हां अप्लाई कंदा। ठीक, त हाणे पाण छा था करियूं, 4:15। ठीक है, विच में पाण छा कंदा, प्रोपोर्शन। प्रोपोर्शन जी है जेके 4 टपका ईअं बि लिखी सघो था, या तव्हां हीअं इक्वल वांगुरु बि लिखी सघो था। ठीक है, उन खां पोइ छा आहे 20:। ठीक है, हाणे हिते मिलियल कुझु कोन्हे, हिते पाण फर्ज़ करियूं था x था खणूं। छा था खणूं? x था खणूं। हाणे छा कंदासीं, ही जेके 4 आहिनि हिन x सां वञी मल्टीप्लाई कंदासीं, ऐं हे 5:15 जेके हिन 20 सां मल्टीप्लाई कंदासीं। ठीक है, त हाणे मां मल्टीप्लाई था करियूं। 4 × x = 15 × 20। ही 4x थियो, ऐं ही पाण में मल्टीप्लाई कंदासीं 0 300। ठीक है, हाणे ही जेको आहे ही 4x जेको आहे पाण में मल्टीप्लाई पिया थियनि, होॾां वञी छा थींदा, डिवाइड थींदा। x पाण कढियो थी ॿाहिरि, 300/4। ठीक, समझ में अची वई ॻाल्हि। हाणे पाण छा कंदासीं, डिवाइड कंदासीं 4 जो टेबल इनके लॻो 7 टाइम। ठीक है, 28 ब बची विया, ब इनके टेबल है जा 20 ते 4 जो टेबल घणा टाइम लॻंदो, 5 टाइम। तो x बराबर है 75। ठीक है, जेकर तव्हांखे डिवाइड वारो ये समझ में नथो अचे, तव्हां हीअं करे सघो था। 300 इनके 4 सां डिवाइड कयो, इनके लॻो 7 टाइम 28, 2 बता लाए रखियो जी 0, 5 टाइम 4 इज 20। सवलो आयो। ठीक है, त हाणे असांखे 75 मीटर कपड़ो खपे जंहिंमां असां 15 ड्रेसूं ठाहे सघूं। ठीक है, असांजी रिक्वायरमेंट घणी आहे, त असांजी रिक्वायरमेंट जेकी आहे वो आहे 75 मीटर क्लॉथ।